क्वेश्चन ॾिसो त हिन में असांखे x प्लस 1/x एंड x माइनस 1/x वैल्यू गिवन आहे ऐं असांखे x स्क्वायर माइनस 1/x स्क्वायर वैल्यू मालूम करणो आहे। त इते असां जेको फार्मूला यूज़ कंदासीं उहो कंदासीं a प्लस b इंटू a माइनस b बराबर आहे a स्क्वायर माइनस b स्क्वायर जी। ईअं न आहे त जेकॾहिं मथां हिते माइनस पई हुजे तव्हां सम्झो था त सर हिन खे जेकॾहिं स्क्वायरिंग ऑन बोथ साइड कंदासीं त असांखे हिन जो वैल्यू मिलंदो, ईअं बिल्कुलु बि न आहे। ठीकु आहे, छो त जेकॾहिं तव्हां हिन खे बि स्क्वायरिंग कंदो तॾहिं बि तव्हांखे एक्स स्क्वायर प्लस 1/x स्क्वायर ई मिलंदो। 1/x जेको आहे उहो नेगेटिव न थींदो हिते। ठीकु आहे, स्क्वायर करण खां पोइ। त हाणे इन सिचुएशन खे पाण हिन तरह बि लिखी सघूं था, एक्स स्क्वायर माइनस 1/x स्क्वायर बराबर आहे एक्स प्लस 1/x एंड एक्स माइनस 1/x। सिंपली एतिरो करणो आहे, वैल्यूज़ पुट कयो। x प्लस 1/x वैल्यू केतिरो आहे 5 एंड x माइनस 1/x वैल्यू केतिरो आहे 10। ॿिन्ही खे मल्टीप्लाई कयो, 5 खे 10 सां मल्टीप्लाई कंदो 50 जवाब मिली वियो तव्हांखे। त इते जेको राइट आंसर थींदो उहो तव्हांजो थींदो, अच्छा हे ग़लती सां जेको आहे राइट ऑप्शन जेको आयो कोन्हे, अच्छा हिन खे तव्हां भले 50 करे छॾियो। ऑप्शन नंबर सी जेको आहे तव्हांजो उहो करेक्ट थींदो। हाणे हिन लाइ शॉर्ट ट्रिक कहिड़ी आहे? इहा त ट्रिक बिल्कुलु सिंपल आहे। जेकॾहिं तव्हांखे x प्लस 1/x वैल्यू गिवन आहे ऐं तव्हांखे x माइनस 1/x जो फाइंड छा करणो आहे, एक्स स्क्वायर माइनस 1/x स्क्वायर वैल्यू, सिंपली ही ॿ वैल्यूज़ तव्हां मल्टीप्लाई करे छॾियो। जीअं ॾिसो x प्लस 1/x इज़ इक्वल टू 9 एंड x माइनस 1/x इज़ इक्वल टू 4। मालूम छा करणो आहे, एक्स स्क्वायर माइनस विच में छा आहे माइनस, पोइ हिते जेका असां ट्रिक पढ़ी आहे उन में हिते हुई प्लस। सिंपली ही ॿ वैल्यूज़ मल्टीप्लाई कयो, 4 × 36 त एक्स स्क्वायर माइनस 1/x स्क्वायर वैल्यू थींदो 36। ठीकु आहे, a प्लस 1/a जो वैल्यू आहे -3। अच्छा हिते a ॾियो या त चलो ठीकु आहे, हिते x ॾेई छॾियो ऐं हिते बि x ॾेई छॾियो। ठीकु आहे, छो त सभिनी पासे असांखे x रखणी आहे। ठीकु आहे, x प्लस 1/x वैल्यू आहे -3, x माइनस 1/x वैल्यू आहे 12, एक्स स्क्वायर माइनस 1/x स्क्वायर जेकॾहिं तव्हांखे वैल्यू फाइंड करणो आहे त हीअ ॿई वैल्यूज़ तव्हां जेको आहे मल्टीप्लाई कयो। -3 खे जेकॾहिं 12 सां मल्टीप्लाई कंदो जवाबु ईंदो -36। ठीकु आहे, त इहा बि शॉर्ट ट्रिक नोट कयो त यूज़ किथे करणी आहे। हिकिड़ो वैल्यू मिलियल आहे प्लस में, ॿियो माइनस में, ऐं डिफरेंस ऑफ 2 स्क्वायर और फार्मूला तव्हां हिते यूज़ कंदव। नेक्स्ट क्वेश्चन ॾिसो, x प्लस 1/x जो वैल्यू गिवन आहे ऐं असांखे जेको फाइंड करणो आहे x क्यूब प्लस 1/x क्यूब जो वैल्यू। हाणे ज़ाहिरी सी ॻाल्हि आहे, क्यूब जेकॾहिं अची वियो आहे त असां क्यूब वारो ई फार्मूला यूज़ कंदासीं। त x प्लस 1/x जो वैल्यू जेको आहे उहो आहे 4। ठीकु आहे, हाणे इते तव्हां कयो क्यूब ऑन बोथ साइड्स, क्यूब ऑन बोथ साइड क्यूब करण खां हिते त तव्हां डायरेक्ट फार्मूला यूज़ कयो, x क्यूब प्लस 1/x क्यूब प्लस 3 वरी x प्लस 1/x इंटू x प्लस 1/x इज़ इक्वल टू 4 जो क्यूब जेको आहे उहो थींदो आहे 64। ठीकु आहे, हिते जेको आहे असां ही वारो फार्मूला जेको आहे उहो यूज़ कयो आहे। ठीकु आहे, फर्स्ट टर्म क्यूब सेकंड टर्म क्यूब। त ॾिसो फर्स्ट टर्म छा आहे, x उन ते क्यूब आहे, सेकंड टर्म 1/x उन ते बि क्यूब। वरी फार्मूला में 3ab माना 3 सां वरी फर्स्ट ऐं सेकंड ॿई मल्टीप्लाई थींदियूं, त मां बि छा कयो ॿई टर्म्स 3 सां मल्टीप्लाई में रखियूं आहिनि। वरी फर्स्ट टर्म प्लस सेकंड टर्म, त हिते बि छा कयो फर्स्ट टर्म प्लस सेकंड टर्म। ठीकु आहे, हाणे जिते वैल्यूज़ तव्हां रिप्लेस करे सघो था तव्हां कयो। त x जो क्यूब x क्यूब थींदो 1/x क्यूब प्लस x में कैंसिल 3 1 सां मल्टीप्लाई थियो, हीअ 3 x प्लस 1/x जो वैल्यू जेको उहो आहे 4 इज़ इक्वल टू 64। x क्यूब प्लस 1/x क्यूब जो वैल्यू असांखे मालूम करणो आहे। 4 खे 3 सां ज़रब कंदासीं, इहो थींदो 12, 12 पॉजिटिव आहे, बराबर जे ॿिए पासे वेंदो त उहो नेगेटिव थी वियो। त असांखे x क्यूब प्लस 1/x क्यूब जो जेको वैल्यू मिलियो 64 मां जेकॾहिं 12 कट कयो त 52। ठीकु आहे, इहो असांजो थींदो राइट आंसर। ठीकु, हाणे क्यूब लाइ बि तव्हांखे शॉर्ट ट्रिक ॿुधायां थो। जेकॾहिं तव्हांखे x प्लस 1/x जो वैल्यू गिवन आहे ऐं तव्हांखे x क्यूब प्लस 1/x क्यूब जो वैल्यू मालूम करणो आहे, त उन लाइ शॉर्ट ट्रिक इहा आहे त सभिनी खां पहिरियां तव्हां हिन नंबर जो क्यूब मालूम कयो। त 3 जो जेको क्यूब थींदो आहे उहो थींदो आहे 27। 3 जो क्यूब जेको आहे उहो थींदो आहे 27। ऐं जेकॾहिं हिते प्लस आहे
त पोइ तव्हां छा कंदो माइनस कंदो छा माइनस कंदो हिन वैल्यू जी टीण माना ट्रिपल त 3 जी जेका टीण थींदी आहे उहा थींदी आहे 27 सॉरी 3 जी जेका टीण थींदी आहे उहा थींदी आहे 9 त 9 तव्हां जॾहिं 27 मां माइनस कंदो तव्हांखे जवाबु मिलंदो 18 त 18 जेको हिन जो राइट आंसर एक्स क्यूब प्लस 1/x क्यूब जेको वैल्यू थींदो उहो थींदो 18। हाणे ईअं छो थो थिए तव्हां हिते बि ॾिसो त जेको 4 हुयो उहो उन जो क्यूब मिलियो 64 ठीकु आहे। हाणे 4 जी जेका टीण थींदी आहे उहो ई जवाबु मिलियो आहे असांखे हिते जेको 12 मिलियो आहे 4 जी टीण त 4 जी टीण ई माइनस थी आहे न आख़िर में त भले तव्हां फार्मूला यूज़ न बि कयो तव्हां हीअ शॉर्ट ट्रिक बि यूज़ करे सघो था पर करणी किथे आहे उहो बि यादि रखिणो आहे ठीकु। त जेकॾहिं हिते विच में प्लस आहे त तव्हांखे हिन नंबर जी टीण जेका आहे उहा माइनस करणी आहे पर जेकॾहिं हिते माइनस आहे त हिन नंबर जी जेका टीण आहे उहा प्लस कंदव। हाणे एक्स क्यूब माइनस 1/x क्यूब जो वैल्यू आहे 4 ऐं असांखे ॿुधाइणो आहे एक्स क्यूब माइनस 1/x क्यूब जो वैल्यू ठीकु आहे। त सभिनी खां पहिरियां तव्हां हिन नंबर जो क्यूब ॿुधायो त 4 क्यूब थींदो आहे 64। हाणे 64 मां तव्हां माइनस कंदव 4 जी टीण सो हिते प्लस कंदो छो त हिन जॻह ते जेकॾहिं माइनस आहे त पोइ तव्हांखे प्लस करिणो आहे ठीकु आहे। 4 जी टीण थींदी आहे 12 ठीकु आहे त 12 हिन में प्लस कंदव 64 ऐं 12 थी वियो 76 त हिन जो वैल्यू थींदो 76। माना हिन नंबर जो तव्हांखे क्यूब कढी करे या जनरल फार्मूला तव्हांखे ॿुधाए छॾियां थो n क्यूब माइनस 3n माना जेको x प्लस 1/x हूंदो उन जो जेको वैल्यू हूंदो ठीकु आहे उन जो क्यूब माइनस कयो इन जी टीण जेकॾहिं हिते माइनस आहे त पोइ वरी तव्हां छा कंदो n क्यूब प्लस 3n पोइ वरी टीण जेका उहा तव्हांखे प्लस करणी आहे। अच्छा हाणे नेक्स्ट क्वेश्चन ॾिसो त असांखे x प्लस 1/x वैल्यू गिवन आहे ऐं x पावर 4 प्लस 1/x पावर 4 जो वैल्यू मालूम करणो आहे। हाणे डायरेक्ट x पावर 4 वारो या a पावर 4 वारो तव्हांखे कोई फार्मूला न पढ़ायो आहे सो इन लाइ असां छा कंदासीं सभिनी खां पहिरियां असां हिन वैल्यू खे स्क्वायरिंग कंदासीं त असांखे मिलंदो x² प्लस 1/x² जो वैल्यू जेको बि मिलियो ठीकु आहे। वरी वंस अगेन असां हिन जो जेको बि वैल्यू मिलंदो वरी उनखे स्क्वायरिंग ऑन बोथ साइड कंदासीं त असांखे x पावर 4 प्लस 1/x पावर 4 जो वैल्यू मिली वेंदो। हाणे साॻियो कमु कयूं था असीं पंहिंजी शॉर्ट ट्रिक सां x² प्लस 1/x² वैल्यू पहिरियां मालूम कयूं था। त शॉर्ट ट्रिक कहिड़ी आहे त हिन नंबर जो तव्हां जेको आहे स्क्वायर मालूम कयो जेको थींदो 16 उन मां तव्हां माइनस कयो 2 उहो मिली वियो असांखे 14 त x² प्लस 1/x² वैल्यू केतिरो थींदो 14 थींदो। वंस अगेन जेकॾहिं असां हिन नंबर खे हिन इक्वेशन खे जेको आहे वंस अगेन स्क्वायरिंग ऑन बोथ साइड कंदासीं त हिन पासे असांखे मिलियो x पावर 4 प्लस 1/x पावर 4 वरी ॾिसो 14 जो जेको स्क्वायर थींदो आहे उहो थींदो 196 196 में तव्हां 2 जेको आहे उहो कट कंदव जेका शॉर्ट ट्रिक पढ़ाई आहे त जवाबु थींदो 194 जेको असांजो राइट आंसर थींदो ठीकु आहे। माना स्क्वायर करे उन मां 2 कट करिणो आहे छो त हिते प्लस आहे जेकॾहिं हिते माइनस हुजे हा त पोइ असीं छा कयूं आहे स्क्वायर करे 2 जेको आहे उहो प्लस कयूं आहे ठीकु आहे। हाणे फन फैक्ट ॿुधायां थो तव्हांखे जेकॾहिं इहो प्रॉब्लम अची वञे त पोइ तव्हांखे शॉर्ट ट्रिक बि यूज़ न कयो प्रॉब्लम खे हल बि न कयो तव्हांजे साम्हूं जेको आहे त जवाबु हूंदो ठीकु आहे। जेकॾहिं तव्हांखे मिलियल हुजे x प्लस 1/x x प्लस 1/x हुजे या वरी अची वञे a प्लस 1/a हुजे या b प्लस 1/b हुजे ऐं उन जो वैल्यू जेकॾहिं 2 आहे अच्छा इहो फैक्ट जेको आहे इहो सिर्फ़ु 2 लाइ आहे इहो बि यादि रखी छॾियो सिर्फ़ु वैल्यू 2 हुजे बाक़ी वैल्यूज़ लाइ न आहे ठीकु आहे। जेकॾहिं x प्लस 1/x वैल्यू 2 आहे त बाक़ी सभिनी जो वैल्यू बि 2 थींदो x² प्लस 1/x² जो वैल्यू बि 2 थींदो x क्यूब प्लस 1/x क्यूब जो वैल्यू बि 2 थींदो x पावर 4 प्लस 1/x पावर 4 जो वैल्यू बि 2 थींदो। जेकॾहिं तव्हांखे किथे बि कंहिं बि टेस्ट में सवाल अची वञे त y प्लस 1/y बराबरि आहे 2 जे त तव्हां मूंखे ॿुधायो त y पावर 4 प्लस 1/y पावर 4 वैल्यू छा थींदो त इते तव्हांखे हल करण जी ज़रूरत ई नाहे छो त जेकॾहिं y प्लस 1/y वैल्यू 2 आहे त y पावर 4 प्लस 1/y पावर 4 जो वैल्यू बि 2 थींदो y क्यूब प्लस 1/y क्यूब जो वैल्यू बि 2 थींदो y² प्लस 1/y² वैल्यू बि 2 थींदो। पर यादि रखो त हिन जॻह ते वैल्यू जेको आहे उहो 2 हुजे 3 या 4 हुजे त इते तव्हांखे जेके आहिनि डिफरेंट रिज़ल्ट्स मिलंदा। थैंक यू सो मच।